ठवनी हाय देखता नी मुंह देखता ठीके कहती है। अरे ना एकदम एक छछाई बिया लालाइल बिया एकर आदत बटे सुबह शाम खइला के। हां बाप रे बाप इहनु कहला हो इतना जोर से भूख लग रही नु। हम 6 बजे खाना बना देते ना 6 बजे हमारा भूख लग जाता टे का जाने का है। हाँ तो अपना गाँव के खाइल धैल बन ना हमारा भूख लगी हो ये कैसे लोग पर बात जी भूख जला ये दादा मम्मी जी भूख जानी दीदी जी भूख जानी हमारे तो बस के बात ना क्योंकि एको दिन हम भूख जाए। ए मम्मी जानता नहीं जब से हम कटोरी में ना खाने तो हमारा खोले ना होला आदत बताहार आदत हुई बेटे आ देखे नहीं 6 बजे खाना बना देनी बाबू और के तो लंच में से दुगो हम खा ले ना खाने तो रहले ना जाला हां तो रहल ना जाला कान खोल के सुन लो और सुनलाव नहीं खेला गो आ छठ उठा लो कल भूखे के बाटे मम्मी जी और गोड़ पर तने जौन काम तो हम कदम हमरा से नाई के हो सब ना भगलू आदमी कुआरे पर से भूखे लागता थे तू कहतर कि जो बिया हो गल तब कहतर कि हम जोन कहते और करो छठ ना करबी कैसे तू कह दियलू। हे मम्मी जी जानत मानी हमरा से कुछ खवा जाए हम बिना कहले नहीं की रह सकत मम्मी जी ओई छठ माई के महिमा रही तो सब कुछ हो जाई ठीक बाटे ना खा तर त ठीक बा काल मुंह अपने तू क के रखिया ओए पूछ के आवतानी कोलहू बुढ़िया जी से पूछ के आनी त कहली है कि नहीं भूखा द सो उठवा द ठीक रहिला और नहीं खेला कर तो जा दे हम भूख जाए में से बात नहीं पर ना पर यार चल असुला ना असर काल भूखे के बा हम कह दियानी ना हाय तनी आदत छोड़ द ससुरा में बाड़ू नैहर में नहीं खू वायदे से थरिया में लेके खा ल पी ल अबे हम मुंह में तनी कुछ डलबे ना करी तू खाए बैठी गइल त गलत बात बा ना बा मम्मी जी खोले बाड़ी देखी माई के बात नहीं कहे जाए अरे सब खाइल घर के नहीं जा अब हमें जे बानी खाइल घर के त अपन खातन पिए तनी कटोरी में ले लेके बताई कोनो खाए के ढंग से होखेला। हां त कुल अपन तू कहला ठीक बाटे ना केवन जे कपड़ा लाता नहीं खे अरे चौथ भूखा रहू ना कह कि हाँ ऊ मरद के चलनी में देखे के बाद ऊ त्योहार कर लेता आए छठी पे कहा था ना बढ़िया परब बाटे त ऊ कहत हम ना भूखा एकदम केरा खा ले लगा है तो वो में तो आदमी खाइए लेला पूजा करके तो एहू में रह जे एहू में खा ले हम तब खा ले सजे बेर वो पहली करवा चौथ वाला सरिया त खा ले नु खाना खाई जला ए बार भर पेट खा लिया साजी खा ले लौका भात के ठीक बाटे ना ए तो कर हम तने जाई तने ब्लाउज देले बानी। हे भगवान जी छठी मैया रहुआ हमरा के काई को देनी कौन दिन देखा देनी। हे भगवान जी अब हमरा ना भूखल जाए तनो को कैसे अभी हमर छूट जाई 2 दिन खाती हमर छूट जाई कटोरी में लेके खाइल अब हम कहरी कौन उपाय करी हमरा से तो रहल ना जाई एक मतलब इतना नहीं के बुझात कि ना नहीं के रहल जाता ज्यादा कन्या के काबू को पापा का जाने को दे खा पी ली तो खाले बस्टन रही जे जा पर का करी और बुझ जातनी माई से पूछे माई हमरा ना रहल जे कि तू का कहतारी पहले खा ले ई काहे के छोड़म दादा तो चटक बनावत तनी त हाथ लग गइल बानू त कुछ पर हमरा भूखे के मन ना करेला कन्या सोचत न कहीं खरपा फुलवा बानो एके फेंक दे हेनिया आ सजन बुटिया के एकदम अथु क दे देखत दूर जाम गइल बाटे ई न पूजा पाठ में काम आवेला आ घर के शोभा बढ़ावेला ई देखा गोबर से पोता गइल बे पूजा पाठ के दिन त केतना निक लागता है आंगना दुआर हे भगवान परब त्योहार में न चिकन चकन रहेला न तबे निक लागेला आना त घर दुआर धोले पोतले लिपले का होला ठीक ना हां जब घर दुआर लिपाए लागेला त लागेला कि छठी में एकदम घरे आ गइली ये नु कहाला कि घर के स्वर्ग बनावे वाली लक्ष्मी ने होलिन औरतें मम्मी जी कहां गइल बड़ी हो नहीं खिलौ क मम्मी जी भितरिया हो खम भितरिया के कौन बोलाई का बोलाए के कौन काम बाटे कहतै न जान तड़ू हमर भौजैया हां फोन कइले रहलिए कहतिए न कि ए बुची जी तोहके बबुआ के करला ना उनको काने में कक्की नहीं बाटे कोने के ठीक का बेचत नहीं का बेचत पारदा बेचत ना
त्योहार कहियो लोग बेचते हैं तोर बेलौन जा कोनो सिएले भी ना जान लो निक नहीं सिएले ना जी मम्मी जी का देखी तो सजन बुढ़िया जी मम्मी देखी तो ठीक बनू 10 बजे पानी डाल दल बन जा अच्छा लागता देखा लगाओ तुम तो कहनी कि जमल झड़का लगाओ देखी दुआरे के आगे फूले निकला गेला ऊपर नत बैठी टूट अरे जाई ऊपर नहीं बैठा तनी माने हमार द्वार का शोभा बाटे तो हम ऊपर बैठी करे जो ओकर मलका दी कहनी ना कि ऊपर नहीं तनी बेला दिया खाती के आपका इहो बतिया छोटकियो ना हां कहानी हसो अजी सुन ले रानी की लइका फैका हो जाई तब भूखी हां आदमी कुंवारे में छठ कर लेता नैहर में ससुरा में ना करी काहे न करी देखी ना हमरा के दवाई चलवा दे न का जानी का भइल बाटे जब हम देखत हन तब तो हमर का कैसन होताटे देखी न हाई कुल होताटे देख ली है या भइल बा करवा दे न दवाई बिस्कुट का पानी पी ले बनी हमरा लागत बिस्कुटिया का पानी यही से ना कुछ तोप ताप के रखे के चाहे आ सुनी न कहतनी वहां के आपका लइका बा कि सुख कर तलु जता ना तो लोग के ऊपर सिहुला होई बताई जी सिहुला हतारा के ना ना बात ऊ का जानी हमरा के एंगे न कुछ बुढ़िया से ना तो कहली कि भूखावा दो असलावन नहीं खेला तो उठा ले छठ में निमन कुछ दे दी हां तो अब काई नहीं कना कुल महिमा बाटे जी भूखल जी एक आदमी ना भूखी ओ को भूखावा देता नहीं हां ठीक आदत खराब बाकी सुबह होकर चाहे साँझ होकर जब बनाओ तो गोदरे कटोरी मिल के बैठ जाती है अजी उनका माई भौजाई लूर रे खसी खौले का हम खाऊ करके ए दीदी खाए के नहीं खे मिलल जे जेकरा खाए के ना मिली उ कटोरे ना लेके बैठी बहुत लोग के होला एक कनिया के आदमी तुरंते बनल तुरंते चूल्हे पर से गरमे उतार के खाला बहुत लोग ऐसन होला हमरो एगो चाची रहे मार उतारे न जल्दी जी मार गिरावे आ ओइ में नमक डाल के चूल्हे के पिए लगे बैठ के तो यही तो ना हो जाला अइलो लक्ष्मी भाग गई हां हई मोटा के भइल है मारवा पी के खराब होला हो कुल्ली कलर आ ना जी का खराब है तिल खराब होला हां ओ तो हमरो निकल रहा तब कुल तैयारी हो कि न मंगाई 4 गो सुपेली फल प्रसादी तबे न हां काले भूखे के बाटे जी फल भूखे के बाटे त का कुछ चढ़ावे करने के कुल पुआ पूरी तक का को तब लागी न हो देबे खाली एगो छाने के नहीं खे हां ई त बात बाटे और कुल त लगबे कर अजी हाउ वाला फलवा आवेला जेमन सुथुनी का कहल जाला ओके उहे कहल हां सुथनी की का कहल जाला ओके देव हम भूज के खाई बड़ा निक लागला बहुत सुंदर लागला आलू नियर भकर भकर तो लिवर करेला ओके आलू छठी से पहले तू ही लोग खाए के प्लान मत बनावा जा चला जा कुल तैयारी करा जा आ जतन तनी हम हुआ लोग के कह देबे जाई जी सब ही बाजारे आ तो लोग के घरे जतना तैयारी करे के बा अब का अजी नींबूया तुराई की कब तुराई ओ त कालो तुराई आ भाक जी के राती होती में आई तू के लेके चल जाई की जानते नहीं खी तने मनी लिपे के बाटे बे दिए जी ओकरा के भूखे कह दे हनी आ जब ना तबे थरे उठा के खा ले ओकरा से हो जाई हो का जाने हमके नहीं के चला जाता नहीं हम तब देखी त का करती है चल हो छठी मैया बुद्धि देश की बढ़िया से हां वो नहीं करना महिमा बाटे के केंगने के करा के रखियो केंगने का करियो चली हो जल्दी हम तैयारी करें ये नु खाला होआ झील झील के मुरई खा न कितना नीक लगला तो से कोई भूखल नहीं भूखल में त का हो गइल खाई पी ना हम मर जी हम खइले बिना बूढ़ी के का बीर चेतन देखिए हमारे से रहल जाए ना रहे के बात रही ना तो चुपचाप रही कह दी अपने से रोज सब छठ कर दिया हम कह देम ध देम सब अरे सांझी का पकौड़ी उकड़ जाए बात और बना देम तो बात नहीं की जमाना अभी खा के लगले ये हम तो हजार में खा रहे अभी खा रहे तो सही हराइल हो आही दादा भी ले के बैठल बाड़ू इहे कहाला ना अपने से करबू जा तो जिंदगी भर हम सिखावते रहब ए मम्मी जी हमहू तो करते नु बानी बताएं अब कैसे हम धीरे धीरे कैसे हम करें बाटे हाय अब ई काहे खातिर हम धइल ने कि लेके के माला जपी ह ढेर भूखाने को न गई लरुआ गलु वही बेरा ना मम्मी जी देखिए वो बतावता कि लरुआ गल बड़ू तार नहीं निकलावत कुछ आऊ मम्मी जी का कर मगे छठी में के आदमी गीत गावत रहेला काम करत रहेला त तोहन लोग हर चीज बताही के करत हटे आ त गाएगी त गाई हम सॉरी आके रख देता नी कहा नयन में छठ ना होला नहीं कुछ सुन ले आए तो सुन ले भाई छठी माई के घटिया ओ गाना गावला छठी माई के घटी बाजन बाजा बाजा बाई छठी माई के घटावा पाया
बाजन बाजन बाजा बाजावाई बेहो गोदिया में होई है बालकावा तो कोसी भर आई बेहो गोदिया में होई सहारा से तनी देखी के गाने सहारा तरू सब सहारा से अपन से कर सकू सहारा हो कन्या है धरा हयोला में डाल दे एगो हां आ हइला एगो हरिया लावा हां दो सेवा आ ऊ कहां गइली ये आपन उहो के सहारा के कोरा पिया परदेसिया के कर मनावा उदास के कर मनावा उदास के कर पिया परदेसिया के कर मनावा उदास के कर मनावा उदास सोनी दे के पिया परदेसिया उनु कर मनावा उदास उनु कर मनावा उदास धरा खुशबू दे के पिया परदेसिया उनु कर मनावा उदास उनु कर मनावा उदास सूरज बाबा के कर ले लेखे जी के कर लाली लाली अखिया के कर लंबी लंबी केस के कर लंबी लंबी केस के कर लाली लाली अखिया के कर लंबी लंबी केस के कर लंबी लंबी केस चार चौखंडी के पोखरावा जलावा उमड़ती जा जलावा उमड़ती जा के अरे हमर मारी ना छोड़ दिया घर देई घर छोड़ दिया किया जलावा से दूध होई जा जलावा से दूध होई जा मारी ना खुशबू देई बुड़किया जलावा से दूध होई जा जलावा से दूध होई जा चार दूड़िया देई ढुड़किया जलावा से दूध होई जा जलावा से दूध होई जा और चार चौखंडी के पोखरावा जलावा उमड़ती जा टिक जलावा टिक हो उमड़ती जा बोलेली छठिया माता सुनाए सेवक लोग सुनिए कोपी कोपी बोलेली छठिया माता सुनिए सेवक लोग सुनिए सेवक लोग घाटे दुबिया उपजी गईले मगरी बसेरा ले ले मगरी दुबिया उपजी गईले मकरी बसेरा ले
मकरी बसेरा ले जोड़ी बोले ले गोविंदा सेवा का सुनिए छठिया माता हाथ जोड़ी बोले ले राज्य सा सेवा का सुनिए छठिया माता जोड़ी बोले ले कमला सेवा का सुनिए छठिया माया हाथी जोड़ी बोले ले सतेंद्र सेवा का सुनिए छठिया रौरा घाटे दुबिया छिलाई देवो मकरी उजारी देवो रौरा घाट मकरी बाजारी घाटे दुबिया लिपाई देवो चौंदन छिड़वाई देवो रौरा घाटे दुबिया भूख लगा खा जा लगत हम खइला बिना तनवाई देवो घाटे अब मुझे शांति भई बाटे खातई तो देवो चंदन छिड़काई देवो रौरा घाटे गोबारा लिपाई देवो जननी तनवाई देवो जा जा गंजी का हो कन्या सीधा बोल के काहे के होइल बाड़ी कब छठी माई के पावन अरबिया रब रब जरूर परब करब जरूर छठी माई के परब करतिया छरत करब हम दीदी जी होय रे का करतनी के होय माय फलो जुठार दनी के लगे हाथोड़ी के कन्या आय हे रामाय हथा ऐसे करी त आई भगवान आई श्री गुरु आई छठी मैया छठी में सरप दिया ना आई दादा हई हई हां कहां हो दादा यही तरह देखा कन्या तू बड़ी अच्छा रंग हमरा के लगा देलू समझ हां तब तिले तिले खालू लेके त आदमी के शौक हो खबे ना कर जान तानी मामी जी छठी माई के व्रत गाई गाई अच्छा जा तो चिल्ला जा अलमा परदेसिया छठिया में आई है जरूर छठिया में आई है जरूर हमारे अलमा परदेसिया छठिया में आई है जरूर छठिया में आई है जरूर के पतवा को नेवता पेटवनी नेवता करी न स्वीकार लीना और घमरे आदित्य गोसाइया केरवा के पतवा पौगत पेटवनी करी न हाय देखतनी मुहे देखता देखता ठीके कहती है अरे ना एकदम एक छछाई बिया लालाइन बिया एकर आदत बटे सुबह शाम खइला के आय हे लाला माई बटे माय पूजा नाश कर देली आदमी सोचला सकी अपही जीव के काल कइले बनी कि वो भूखे दलीदर घुस गइल पेट में करा दलीदर घुस गइल मैं खा गल ए छठी मैया हम त कहले रही कि हमरा के रोसा मत भुकाई त काहे के हमरा के भुकाई हाय भुकाईली बूढ़ी बूढ़ी तो हजुगा अरे फुल पाप चढ़ी हां बूढ़ी भूखा वाली त तारावे मुड़ी तूर देली छठी महीना बल तार हेत रही लावल निकल जाला अब बोल राक्षस बाड़ू हो देवी देवता से डर नहीं के ले तोड़ गई जो हम ना देखे गर्दन जनरल पर वो छिन देवी का करी हाथ में से छिन देवी
बहुत यानी के सिखाओ देवी देवता से डराते नहीं सा कि देवी देवता के कैसे का करे के बाटे छठी मैया अगर अपन शक्ति दिखा देले बानी सबक सिखानी बहुत बढ़िया कहनी कितना शक्ति बाटे ओए हमरा के बहुत अच्छा लागत तू तो जचत है एकदम में हमनी के कुछ ना कहल जी छठी में दम देले बानी पूजा पाठ करी नहीं मन से ओकरा ए छठी मैया हमरा के निकल ना छैनी रुकल बाटे मुड़ी पटा के गोल लग रहा फेंका सा करे हम तो छीन करे